तो फ्रेंड, बहुत गर्मी है, बहुत बहुत बहुत। देख सकते हैं ना, ये हैंड फैन मैं इस्तेमाल कर सकती हूँ। एकरा के भोजपुरी में कहल जाला बेना। जेकरा जेकरा गर्मी लागता ना, आवा डोला देले। बेनवा हकैत हकैत हाथवा में दर्द हो गईल बा हमरा। व्हाट हैपन विदाउट दिस। ये बेना क्या होता है? ये बेना, ई हाथ वाला पंखा के बेना कहल जाला। ठीक बा। छपरा जिला में एकरा बेने कहल जाला, पंखा कहल जाला, हाथ वाला पंखा। कितना नाम बा।